ए बेबे, ए दो दो बहुआं के स्वाद सैं। एकली थी ना बड्डी बहू, कती गोबर नी कट्टण दिया करती। क्यों? उसने संगवाणा पड़्या करता। अर इब होड मोड्डा वा तो नदान होगी, अर वा उसकी होड में जमा नी गोबर ने संभालती, न डांगरां ने संभालती, न दीदी, क्या ही काम की चिंता नी बड्डी ने। हे भगवान, आए दोफारा हो रह्या सै, ये बंडरोल भी न्यूए पड़ी सै। आए जमा शर्म भाजगी न बहुआं की तै। यो सै दो दो बहुआं का स्वाद। मैं न्यू सोचूं थी, दो बहू आए पाछै तो राणी बण जांगी मैं। अपर बेबे बेशक पड़े रहो, मैं ना मांजूं इब। बड्डी के आगे तै एक आधी बात लवाए दे थी, दो दो आगी। आए, ए मीनाक्षी, रेखा, दोनों बड़गी होंगी अपणे अपणे कमरे में। के सै माँ? आए, तम कमरे में बड़गी दोनों की दोनों, सिर कै हाथ ला री है। मैं इब लोटी थी। इब लोटी थी, बंडरोल क्यूकर पड़ी सै? हैं? मेरे न्यू लिख राखी है किताब में, अक खाते में कित सै, अक मेरे जिम्मे लिख राखी सै। तू बड्डी सै। अच्छा, छोटी का कुछ फर्ज ना होता, बड्डी कर ले। छोटी तो इब नई नई आई है, सीखण लाग रही है काम ने, राम राम ते सीखेगी। पाछै के करे थी? इसा छोटा मोटा तो तेरी माँ ने भी सिखाया होगा। उड़े का अलग हिसाब किताब था, सासरे का अलग हिसाब किताब ए सै। बेबे, वाए बात सै, मन्नै तो बोलण का काम कोन्या, मैं नी बोलती बेबे, जुण सी की मेर ले ली, वाए खसमां ने सिखा देगी। देख ले, वा वा दिखै है, मैं नी कहती कुछ, अपणी बात ने समझ लो। ये डोबरे तो तुमने मांजणे सैं ना, अपणा न्यारे न्यारे धर लो डोबरे, अपणा तो करके खाओगी। रेखा मांज लेगी, मैं तो चा टेक राखी सै रसोई में। मैं ना मांजा करती, ठीक सै ना, सुबह मन्नै मांज दिए 4 बजे, जो सांझ के रह रहे थे सारे, अरे मांज ले। फिर सांझ के सांझ ना मांज के सोवे, 4 बजे क्यों मांजे? सुन, तू आण तै पहले सारा करया करती ना। फिर इब क्यों ना करती? इब तू आ रही है, दिखते माणस तै न्यू लोभ होए जाया करे, ले करवा देगा। तू कौन सा न्यू दादी आ रही है? फिर चा टेक राखी, बता दी मैंने, तू बर्तन मांज ले, मैं चा बना के दे दूंगी। होगी, ठीक सै ना? मैंने ना बेरा, इतनी दोफारे मेरे तै तो मंजे नी बर्तन। ठीक है। मैं के माड़ लाल होण ताईं बैठूंगी? मेरे बस के ना मांजती हो तो मांज ले, सबके मेरे ना लिख रखे। अच्छा, तू के सोचे, तू चली जागी तो मैं मांजण लाग जाऊंगी? ठीक, तू जाएगी तो मैं भी चली जाऊंगी। मेरे लेखे मांजिए तो सोइए, इस चीज तै मेरा कोई फर्क ना पड़ता। बतेरा कर लिया मन्नै आण तै पहले। अरे मैं कती न्यू दब के ना रहूं। सही, सही कह बेबे, बतेरा कर लिया। इब तो तू 80 साल की होगी, इब तू क्यूकर काम करेगी? ठीक कहवै सै बेबे तू, क्या बात है। अच्छा, तुमने 200 की ला ली, ठीक सै ना? इब तो बराबर है, ला दुराणी जिठाणी बराबर की, ठीक सै ना? हाँ, छोटी तो थोड़ा कम करेगी और बड्डी थोड़ा फालतू करेगी। जिसी नई नई थी ना, 6 महीने बैठ के खवा दिया, इब सदा नई नई ना रहे, ठीक है? 6 महीने तो मेरे ब्याह ने भी ना होए, 6 महीने बिठा के खवा दिया। ना लिख रही जब, उस दिन का वो है, अरे मांजते तो मांज ले, मैं ना मांज। मैं ना मांजती, मन्ने क्यों डरा के इतने झूठे बर्तन मांजने, ठीक? ये दोनों किसी एक बेले कड़काई सैं, अर मन्नै बेरा है ये जिद्दां में गेर रही हैं, मेरे लेखा गेरे रहो, ना तो मैं करूं अर ना बुराई ल्यूं। कुण सी तो कहूं है, उसे की दुश्मन हो जाऊं है। अर मन्नै तो रहणा सै ना, दोनों की काख में रहूंगी। क्यों? दोनों के धोरै टिकड़े खाणे हैं। एक में जम को कोई सी में ना बैठूं, दोनों की प्यारी रहूंगी। मन्नै तो दोनों राजी होकर राखेंगी, कोई सी की बुराई ना ल्यूं। आ री माँ, इब तन्नै देखी ना, छोटी है ना दोनों तै वा, अर वा क्यूकर बोली, अर तू कुछ ना बोली, हैं? ए बेटी, जानबूझ के न्यू ना बोली। अब देख, मैं छोटी सूं, मन्नै धमकावै, बड्डी नै कुछ नहीं कहती। बेटी, मन्नै बेरा सै, तेरे में कोई कमी नहीं। अर वा है ना, पढ़ी लिखी के शहर के उसमें चक्कर में, अक मैं शहर की सूं अर पढ़ी लिखी हूँ, उस चौधर में काम का हाथ ला कर राजी कोन्या। अर बेटी, वाए बात है, तेरे एकली का फांसी क्यूकर दूं? सुणे, मैं के पढ़ी लिखी कोन्या, पर ये अपणे संस्कार बोले पाछे के माँ बाप के। कदे पहले मन्नै न्यू कही, अक पर मैं यो काम ना करूं, तू ये न्यू कहा करते, बे तू बहुत सुथरा काम धंधा करे है। अर इब तू उसकी गेल कहे मन्नै, हैं? वा कुछ काम ए ना करे। अर तू न्यू बता दे के वा लाली पाउडर लाण ताईं ल्याई थी के, शीशे में जड़वा देंगे। ले मैं आप पे कह दूंगी, तेरे बेटे नै जड़वा देगा। ठीक सै, अर ना तै बराबर में धंधा करणा पड़ेगा, दुराणी जिठाणी बराबर की हो है। घणी गरम मत ना हो, मन्नै के तेरे तै कही कुछ। पर मैं न्यू ना ओटै जी भी। ओटणी पड़ेगी बेटी, आप करेगी दो घड़ी आगे पाछे करेगी, अर तेरे जितना सुर तो ना सारी जिंदगी ना आवे। जो भलाई तू ले रही थी ना, वा जिंदगी में नहीं ले सकती बेटी मेरी। ए माँ, मन्ने तो न्यू सोची, हाँ। अक तू उसकी मेर करे, ए माँ। तू मेरी लाडो, मन्ने तो तू इतनी प्यारी लागे है, पूजा ते भी बत्ती प्यारी तू है। ठीक सै तो बर माँ, इब या बात आ ली ना, हाँ। तो तन्ने कती हाथां पर राखूंगी। चाहे हम करां के मैं चाहे ना, पर तेरे पे क्यां का जार नहीं पड़न दूंगी। सही बात। ठीक सै ना? बेटी, बड्डे के सब क्यां की लाग हो सै, पर न्यू लड़ना ना बने था मेरा। हाँ, सही कह। ठीक सै, एकली करके ताड़ भी दूंगी, समझा भी दूंगी। फिर मन्ने न्यू ज्ञान ना था ना, अक तू मन्ने दिखावटी छोह म्ह आवे सै। हाँ, या बात ध्यान पर हाँ, ना माँ। फिर वो अपने खसम बेरा के कहे, हे बड्डी ने तो छाती कै ला री है, मैं काहे लाई थी? अरे मेरी तेरी माँ टाडे थी, मेरे पे काम करवावे है। अरे तो बेटी, वा बात मैं बकवाना ना तुरंत ही कह दूंगी, मैं घणा टाइम ना लाऊं। हाँ। ए, यो सारा काम करण का तेरा सै। सही कह माँ, चातर बहुत सै। बेटी, दो चार महीने डिग लेण दे। ए माँ, इब तो चाहे कई दिन डिग लेण दे, मन्ने न्यू बेरा है कि मेरी सासू मेरी है। हाँ, ठीक सै ना? हाँ, पड़ी रहण दे। मेरी ओर तक की काट दे तू। सच्ची बताऊं, ये जिद्दां में कासण ना मानती, ना तो 2 मिनट भी ना लागे, बता क्या काम करण का के वो। सही बात सै बेटी, सही बात सै, हक सै का। वैसे हाँ, ये निदान दस रे काम करया करे, और के न्यू कमरे में बैठ जावे, कुण काम तै लेते होंगे। देख ले, जब तू दो आदमी काम का पैरा हो सै, काम का कोई पैरा नहीं होता। सही कहे माँ। पर वो कल को माँ आ जाएगी, पर आगे पीछे आ जाएगी आपने। और ना होगी तो ना सही, जब तू मेरे कहे ना तो मैं क्यां ना खाई। हाँ, बस। हाँ, ठीक सै माँ। ले तू। चाह ल्या दूं मैं? ए बेटी, इब तो मैं घूम के आई सूं रे, मेरी ढब्बण ने बना दी थी। अच्छा, जब घूम के आई तो दही ल्या दूं? ना, इब मत ल्यावे। ठीक सै, तो तू आराम कर ले थोड़ी देर। थोड़ी आराम। सही है, मेरी सासू तो मेरे कन्या है, फर फर करती हांडे जागी, बिलड़ाए जागी, मेरा के लागे सै। दो घड़ी आराम करूं सूं मैं तो। ए परमात्मा। ले पी लो पाणी, कती तिसाई मरे सै ये तो। हाँ, ए बेटी। माँ। हाँ, मैं तो कमरे में गई थी, तू उड़े पाई ए कोन्या। ए माँ, ये डांगर प्यासे मरण लाग रहे हैं। अरे बेटी, तू ए मंडी रह सै सारी हाणी डांगरां में, हैं? और जल ने तो सब क्यां की जिम्मेवारी। और देखी, वा बडंगड़ी के बालक स्याणे हो रे, और फिर भी माँ, ये नो ले। न्यू जिम्मेवारी नहीं समझती बेटी। मन्ने तो इब सुख होया सै थोड़ा बहुत। तेरे आण तै पहले भी मेरा न्यू लहू तला री थी, वा क्यां का काम कर कर राजी नहीं थी। अच्छा है। सारे काम की मेरे लगन थी बेटी। बता माँ, या तो कती खूने पीण आ रही है आड़े, हाँ। काम करण ना आ रही, सारे दिन जिद बांधी रहे है, अक वो काम ना कर दिया तो न्यू कर द्यूं। हाँ। एक ओड़ ने धर दे बेटी, पी लिया इसने, छोटी आगे धर दे। अच्छा बेटी, काम अपना कर्म हो है। हाँ माँ। कोई नहीं करता काम करे तो, और कोई बात ना, मन्ने नहीं लागती धेले की भी। पहले ही ना लागे थी, अरे तू आए पाछे तू काम करे, वा न्यू लोटी बैठी रहवे, आ मेरे के बाकी सै। सही बात सै पर माँ। बेटी, वा ए बात सै, करणिया बात रहा करे, ठीक सै। ए माँ, पर उन्हें भी कोई बात ना, वा बत्ती कोना। ए माँ, उन्हें न्यू तो सोचनी चाहिए थी, बेबे, तू सै बड्डी, तन्ने सारा काम आवे सै, या काल क्यां ने कम काम आवे, सिखा दे। सिखाण पे भी वा राजी कोने, सीधा न्यू कह गेर द्यूं काम में, बस प्यार तै तो बोलना उन्हें आता है कोन्या। आता है कोन्या बेटी, ना काम कर राजी, न्यू सोचा चलो वो लागी तो तेरे जम्मा लाग जागा। हाँ। ठीक है, वा पहले कदे लागी ना, इब क्यां लागती तू दिखे सै। हाँ। और मेरी माया, मन्ने तो तू इतनी प्यारी लागे है, इतनी प्यारी लागे सै। अच्छा है माँ। अक जणू मेरी बेटी पे एक भी काम ना करवाऊं। ए माँ। सारे काम ने मैं जो आए तो आई थी। ए माँ ना। ए ना ए माँ। पहले गई थी मैं गोबर। ना ए माँ, तन्ने दुखी कोना होण द्यूं, तन्ने कुछ चाहिए ना माँ, तू मन्ने बता, मैं हूँ, तन्ने वा चीज कदी बैठी नहीं दूंगी मैं। बेरा है बेटी, मन्ने तो कदे न्यारी होगी ना, उस कड़े नहीं लखाऊंगी, मैं तो तेरे में रहूंगी। ए माँ, मैं तो तेरे बिना कोना रह सकती, मैं तो कदी तेरी गेले रहूंगी। हाँ, माँ। सही बात सै बेटी, मेरा भी जी नहीं लागर, तेरा भी नहीं लागर। एक तो माँ तू ऐसा साथ देवे मेरा। आखिर वा ए बात सै बेटी, तू काम करवा तै न्यारी, पाछे मन माना सारा काम मेरे पर करवावे। और सही कहा, जब तू बताण लाग रही ब्याह तै पहले मैं दुखी राख्या करती, जब तक मैं आई भी ना थी। दिया थी, इब की देगी। हाँ, सही कही, इब की देगी, छाती फूकेगी ना माँ। बेटी, मैं प्याऊंगी, तू कर ले काम। ए माँ, ले और पाणी घाल दे, बच्चा का भी मुंह ना जाता, मैं प्या दूं माँ, तू दुखी ना होवे माँ, तू दुखी ना, तू जा, आराम कर ले। ठीक सै, मैं कर दूंगी। यो दोथ भी हटा दिए बेटी। ठीक सै माँ, यो भी हटा दूंगी, सारा काम कर दूंगी, तू बस मन्ने बता दिया कर। अरे माँ, राजी बोले जाया कर, बस मन्ने और कुछ नहीं चाहिए। राजी बोल के सारा करा ले चाहे। तन्ने राजी ना बोलूंगी तो के ने बोलूंगी? हाँ। वो कि तो मैं शक्ल देख के भी राजी ना सूं। मैं भी राजी कोना माँ, पर के करूँ, मजबूरी हो रही है, शक्ल तो देखणी पड़ेगी। देखनी पड़े बेटी। घर में से कित जावे। हाँ। हैं? अरे भाई, बात बंधी बुहारी जिसा स्वाद कोना बेटी। सही बात है माँ। कोई ना, कर ले बेटी। पर माँ, वा रहण ना दे बंधी बुहारी। ठीक है? तो मन्ने बेरा कलेशी है पूरी। हलपना। हाँ, ठीक है सै माँ। जान ते पहले आए, देवर ने भी सिखा करती, अपने आदमी ने भी सिखा करती। बता। ठीक है, दोनों के मूड खराब रखा करती मेरे ते। इब ढंग का रह सै मेरा बेटा। अच्छा। हाँ बेटी, तेरी जिसी बेटी बहू सबकै आवे, मैं तन्ने कहूँ, मन्ने लक्ष्मी मिली है। अच्छा है माँ, ठीक सै माँ, ले गोबर गाबर हटा के आऊँ, तेरे धोरे आऊँ हूँ। हाँ। ठीक सै, फिर बतलावांगे और। ए मेरी सासू दे कितनी बढ़िया, मेरा कितना साथ दे है, हैं, कितना प्यार करे है, हैं, कति कालजे कै ला ली अपनी बेटी की ढाल ए। बेबे, इसी सासू भी किस्मत आले ने मिले, जिसी मेरी सासू सै। काम करण में भी मजा आवे जब राजी बोले है कति। के है? तेरे के सै? मैं तो अपनी रोटी बनाऊंगी। तो मैं भी अपनी रोटी बनाऊंगी। ये तो पहले रसोई में आई हूँ ना। फिर मैं भी आई हूँ। तू तो बाद में आई है। तो तेरा के नाम लिख रखा है रसोई में? लागे, ठीक सै, तू पाछे बना लिए। ओहो, तन्ने गर्मी लागे, मन्ने तो गर्मी लागती ए कोन्या। मैं के इस धरती की सूं, मैं तो आसमान तै उतर रही हूँ। मन्ने बेरा तू आड़े की है, कित की है, पर पहले रोटी बना दे ले। मैं बनाऊंगी पहले रोटी, ठीक है ना? फिर और भी काम करने हैं, मन्ने भूख लाग रही है। पहले मैं बनाऊंगी, रसोई में पहले मैं आई थी ना। फिर पहले म्हारे पाछे का क्या मतलब होया? रसोई पहले आई थी तो मैं बनाऊंगी। रसोई सबकी सै, कोई भी अपना काम कर सकै सै। जब मैं ना बनाऊं वारी, चल तू। हाँ, क्यों, मैं अपने आप कर लूं, तू जा परे। और सुन, तू क्या सोच रही है, तेरे कासण मांजूंगी आज? जब रोटी न्यारी पूर्ण लागी ना। आए, कौन मंजवा, कासण मैं मांज लूंगी। हाँ, माँ। ए बहू, शरमा ल्यो, तड़के थड़के। और दोनों की जिद लाग रही रसोई में। अरे माँ, छोटी तो रसोई है, दोनों क्यूकर बनाओगे? मैंने कहा, पहले मैं आई थी तो मैं बनाऊंगी। माँ, मन्ने भूख लाग रही, कल मैं बरती थी और मन्ने भूख लाग रही है, मैं पाऊंगी पहले। कलेश ना करो। क्या खबर हो गया? बात सुन ले, माँ सै, एक जनी खीर बना लियो और एक जनी हलवा बना लियो। अरे दोनों से न्यारी न्यारी चूल्हा पर कट्ठे बना लियो, प्यार तै बना लियो बेटी, खाना प्यार तै बनाया करें। अच्छा। खाण आला भी शांत हो जावे। माँ, तन्ने के पसंद है, हलवा खीर? बेटी, मन्ने तो दोनों चीज पसंद है, न्यारी न्यारी बना ले। ना, फिर तो न्यू बता, ते या के बनाओगी और मैं के बनाऊंगी, न्यू कोन्या, तेरा फैसला चलेगा। या हलवा बना ली, तू बड्डी स्याणी खीर बना ले। ठीक सै, ये बना के ल्याई माँ, बना ले। इलायची पिलायची गेर के, अट ले। अट के ले, मैं भी बनाऊंगी, तू ये उरले पे बना ले, मैं परले पे बना लूंगी। मैं तो गैस की खवाऊंगी ना, मैं तो हारे की खवाऊंगी। तो जा हारे पे बना ले। गर्मी में, ठीक सै। जा फिर भाज ले, मैं तो आई गैस पे बनाऊंगी। ठीक है, हारे की खीर तो न्यारी है। हाँ, जा। आ जा। अरे माँ, ऐसी चाली होगी ना, काम तो सारे घर में बढ़िया होंगे थे, ठीक है? कैसी आ गई अड़े। मारी, ले, खीर खा ले। बाट देखती देखती थी। कोई ना, पहले खीर खा ले। टाइम तो लग गए सही। हाँ, तेरे कान्हा की भी काढ़ दी और गां तै भी दे दी। ए, गुनाह की भरी पड़ी है मेरी बेटी, रे कुआस, के हलवे का बनाना। फिर के जिक्रा ठा माँ उसका? 2 घंटे लाग गए, अक रुक्का मारेगी जब दूंगी। फिर इसी करण की हो तो के मेरे देवर कै आवे है वा। अरे वाही बात सै बेटी, मन की हो तो रुक्का भी मार ल्यूं। हाँ, सही बात है। वाही बात सै, अपना फर्ज सा निभाना पड़े, बोलण का, बोलण ने जी ना करता मेरा। माँ, जिब ना जी करता तो टाल करया कर, के तेरे दाल से क्या है कि तू तो हमारी माँ है, बड्डी है। सही बात है। और जो लेना देना हो, तो ले लूंगी। तो फिर मत बोल्या कर। न्यारी हो जगह हूँ तेरे में। अच्छा है माँ। हाँ, बेटी, मैं मनी रह सकती एक दिन भी। मन्ने नहीं अच्छी लागती बेटी वा। ए माँ, न्यारी होऊंगी ना, अर मेरे में रलगी तो तेरी खूब सेवा पाणी करूंगी, अर वा के तन्ने करण की दिखे है, वा नहीं करया करती। ये करण ना, वा नहीं करया करती। उसका तो नहाया धोइए ना सपड़े। टीका, बिंदी, लाली, पाउडर, इन में मंडी रहे, घर का कोई साथ ये बात ला कर राजी है, ये न्यारे क्यों होंगे? करती है कोई ना काम। ना पर माँ। मेरी सासू तो उए मन्ने सूधी सूधी लागै थी, पर वा तो कति असली लकड़ी है, के चाल चालण लाग रही है, वा घर पड़वाण लाग रही है। उसकी उसके आगे, उसकी उसके आगे, वा भी प्यारी रे, वा भी प्यारी। रेखा, ए रेखा, मन्ने बात करनी सै किमे। मैं लड़ाई के मूड में कोनी, ठीक सै, कासण दे दे। ए, सारे दिन लड़ाई भी ना होया करती, किमे बात भी होया करे, किमे जरूरी बात करनी सै, आजा। तन्ने के बात होगी? आजा, बताऊंगी। तन्ने कह लड़ाई। कै पाउडर, लिपस्टिक, ये काम आवे और तन्नै आवे के है? आजा, सासू सुन लेगी, आजा। सुना दे, उड़ै माच्छर लड़ेंगे। हाँ ठीक है, मेरी गेल हो तो गई मैं। बोल। मैं न्यू कहूँ थी, जब तू खीर खवावै थी ना, अर तै मैं ना हलवा लेके आई थी, मैं सुणू थी, के कहू थी, अक मैं तेरे में रहूंगी, हैं? या बात तो सच्ची है, कहती, तू क्यूकर बोला, ले मन्नै ये काम ना है। ए, ये बात मन्नै भी कहवै थी। हाँ? हाँ, मैं तै न्यू बोली, बेटी मन्नै तो इतनी प्यारी लागै, ब्याह तै पहले रेखा मन्नै इतनी दुखी राख्या करती, चैन की रोटी भी ना थी। मैं तो बेटी रहूंगी तो तेरे में रहूंगी, कदे बुढ़ापा आ गया तो तू सेवा पाणी कर देगी, वा बहुत तेज है, वा नहीं करे कती भी। ये बात मेरे बारे में कही माँ ने? हाँ। दोगली है कती। वा तो तेरी बुराई मेरे आगे करया करे, ना फूटी आँख नहीं सुहाती, कुछ करणा नहीं आता, फलाणा धकड़े के रखे के कहे तेरी मेरे आगे लाए जावे है। फिर बे तो दोगली है। फिर जबे तो मन्नै सुनी, जबे तो मन्नै तेरे तै बात करी, अर क्या तै इनकी परे इनकी गेल आवे, तेरे में भी रहना चाह, मेरे में भी रहना चाहवे। दोगला माणस है ना, सब तै खतरनाक होया करे। और इसका तो कुछ राह बांधना पड़ेगा। ए बेबे, राह तो इसा है, आपणे कुछ ना कुछ करना पड़ेगा, न्यारे होण की कहनी पड़ेगी बेबे अपने आदमियां तै। ए बे सुन ले, मेरा तो इतनी दूर बैठा है, फोन पे भी न्यू कह दी ना न्यारी होंगी, उड़े तै बड़का भर देगा। मेरी कोना चालै बे इस बात पे। बेबे, फिर तो सूरज तै सारी बात बता के सूरज तै कहनी पड़ेगी, हाँ। वो ए कहवेगा। सूरज सुन भी लेगा, वो नरम सुभा का है। तू उसतै सारी हकीकत बता, और हम तीनों इकट्ठे होकर ना जिब इसकी आँख खोल लेंगे। हाँ। पर बे एक बात सै, न्यारे होंगे नी, बंधी बुआरी बंधी रह है, न्यारे होगे तो चार भाइयां में बात जागी। सही बात है। म्हारे सुसरे की इज्जत पे का बट्टा लाग जागा, चाहे लड़ाई बेशक हो जाओ, दो कासन होंगे तो खुड़केंगे। ना, न्यारी होने की नहीं, पर बेबे वा बात चाल तक मैं चलनी पड़ेगी, घर बस जा सूतल ढाला, ठीक है, न्यू बात नहीं बण्या करती। न्यू तेरी गेल हूँ मैं। ठीक है ना? न्यू तेरी गेल हूँ। चल ले, सूरज तै बात करूँ मैं। ठीक सै, तू कर ले बे। उठ लिए? उठ लिया। सुना। के सुनाऊं? बना ली रोटी राटी? के रोटी राटी पो ली? न्यू बताओ, रोटी तो जब पुआएंगे जब न्यारे हो लेंगे, जब सूतल ढाला खाई जाएंगी। न्यारे हो लेंगे? हाँ। न्यारे होने की क्या बात आ गई बे? क्यों, बस मेरा ना न्यू रेखा भी लड़े जा मेरी गेल्यां, ठीक सै ना, न्यू मैं इकट्ठी कोना रह सकती, न्यारी होंगी मैं तो। रेखा अर मेरी भी ना बनती कती भी। अरे इसी के बात होगी, इब तो रहण लाग रही थी तमे, हैं? इब एकदम ते के मैं रोला ना रबदा ना कुछ और ना। म्हारे रोले तो होते रहवे, म्हारे सुलटे को डाणा, तड़कै न्यारा रोला, दोफारे न्यारा रोला, सांझ नै न्यारा रोला। भाई फिर हो तो हो जाओ, ठीक है। ठीक नहीं मन्नै बेरा, ठीक है, आप कमरे में बड़ जाओगे और रात की बात की इसी बात कर दोगे, आप कुछ होया है कोना, अरे होना पड़ेगा। है, हो तो हो जाओ, दो भाई हो हैं तक न्यारे भी होंगे। और सुन लो, ठीक है। माँ नै नहीं राखूं कत्ती भी। माँ नै ना रखे। हाँ। माँ नै तो मत राखिए, माँ नै मैं राख लूंगा। आप कित राखो, जब मैं आपकी गेल रहूंगी तो माँ नै क्यूकर राखोगे? नहीं पता। सुनो माँ, तू क्यों ना रख माँ नै? माँ नै राखोगे ना, और तो मैं ही मरी, मैं तो ना इस घर में कती नहीं रहूं, मैं भी फांसी खाऊंगी। अच्छा, ठीक सै ना? हाँ, मैं नहीं बसाया करती फिर घर नै, मैं तो ही फांसी खाऊंगी। इब जीता मरूंगी मैं तो। बात सुन लिया कर, ड्रामे मत करया कर। अच्छा, ड्रामे हो गए। और मरण की बात करण लाग रही, ड्रामे हो गए। जब माँ की गेल रहो हो तो माँ की गेल रह लो ना, मेरी के जरूरत है फिर तो, मैं चाहे मर जाऊं चाहे कट जाऊं, आपने के फर्क पड़े, न्यू बताओ। भाई ठीक है, तू हो ले न्यारी, ठीक सै, माँ उसमें रह लेगी। हाँ, उसमें रह लेगी। माँ तै बात कर ले बे। हाँ, सुरेखा में रह लेगी। मारी कित सै माँ? मन्नै ना बेरा, टोह अपणी माँ नै कित सै। आ री माँ। ये बात का मजा। एक भाई और है ना। अरे के हो रहा है? घरवाले इनको रोटी टुक्का बेटा बना रखी सै। मन्नै तो खा ली थी खीर। खा लिया रोटी टुक्का। बैठ 2 मिनट। के बात है? बैठ भी जागी। तड़कै तड़क उठते ही यो काम है के दिमाग खराब करण का इनका। अरे क्यों घर में तो सुनी सी? तेरी ये, के मैं बात है? तन्नै बेरा भी कोन्या। ना, मन्नै नहीं बेरा बेटा। चलो, मैं तो काम धाम पर रहूँ, बाहर रहूँ हूँ, ठीक है? पीढ़ी का भी खुड़का नहीं बेटा, रात छुट्टियां अपने तरह की रसोई का। रे सुना के तौलिया ले एक बार। दोनों हाथ मैंने काम बता दिया था, कोई बात नहीं कर मत है। न्यारी होण की कहे थारी बहू। न्यारी होण की? हाँ। न्यू के? बड्डा बाहर कमावे, तू घर में कमावे भाई, न्यारी होण की के जरूरत सै? अरे ना, कित बात है? सै तू। के कहो? के कहा सुनी करी है मन्ने तेरी गेल्या, अक बड्डी ने कर दी के मैं? ओ बड्डी गेल की तो बणे सै माँ मेरी, न्यू बता दे। ना बनती तो फिर तू चुप रह लिया कर, दो काम घाट बाध टाले जागी। हाँ, मैं ओटे जाऊं। होने की जरूरत ना सै बेटी। ओटे जाऊं मैं, उसकी माँ है। हाँ। हाँ, वा इतनी बड़ी चौधरण होगी। न्यू कर पर माँ, इसने न्यारी कर दे। इसका जी करे ना न्यारी। हाँ, मैं तो न्यारी हूँ। ठीक है, इसने न्यारी कर दे और तू रह ले उसमें। सुरेखा में। मान गी बेटा, या बोलै सै तेरे भीतरे, या ऊपर तै हमने तो कुछ कहती कोन्या। मान गी के? पर तेरा भीतर सही भर दिया इसने। मेरी मरण मौत है, क्यों जी ने कलेश करवावे, खामखा ओला सोला सोच लेगी, हैं? सोचूंगी मैं तो। सारे के सारे ओड़े जेल में चाकी पीसेंगे। जे न्यारे नहीं तो मैं तो सोचूंगी और सोची बैठी और करूंगी। बात आ गई ना, अरे बेटा, वही बात तो दो भाई होंगे तो न्यारे भी होंगे। हाँ। कान तमाशा दिखावे, आज राजी राजी हो जाएंगे, कल लड़का होंगे। सही बात है। हाँ, अर तो बेटा, कह दे इससे, जो चाहिए वो ले जाएगी, और भाई, उन्हें चाहिएगा, वा ले लेगी। आधा आधा बांट दे तू माँ। मैं कौन सूं बांटण आली, बांट देगा ये मेरा छोरा है। तन्ने जो कुछ लेना हो अपने ले ले, ठीक है। अपने के लेगी तू? अपनी रोटी राटी बनाने का थारा कलेश है, अपने डोबरे ठारी इसमें धर ले और ली रसोई में, ठीक है। पहले की लुगाई में तो थी ना, पीस्या करती, तड़के उठकर खेत में जाया करती, वो दोबारा ले जाया करती, पानी के भांडे ढोया करती। तम कुछ काम भी कोन्या, पानी है घर में है, किते खेत में जाना ना हो तो मैं ना, और देख ले। माँ, क्यों रोला करे? माँ बाप का बर्दाश्त ना हो तो बेटा, बेमतलब ने न्यू बालक न्यारे। घणा छो में मत हो, बीपी हाई हो जाएगा तेरा। छो में ना होवे। ठीक है। छो की बात सै, तेरा भाई बात मान्या कर। भाई तने कुछ कहे है? कुछ नहीं कहता मेरा भाई, मने इतनी सी भी नहीं कहता। उसने बेरा पटेगा जब वो क्या सोचेगा? कोई ना, मैं आप समझा लूंगा भाई ने। चोखा भाई समझा। ठीक है। और ना तो तू कर लिए बात, तू समझा दिए, तेरी फेर भी बत्ती मानेगा। चिंता मत करे तू, ठीक है? चिंता की बात या है। तेरा बेटा तेरे ते दूर ना है, तेरी गेला है। ठीक सै बेटा, जुण सी जरूरत हो, तू ल्यागा। वा मेरी भाभी कित गई? नहीं आंडेगी। ना, ये कोने आंडे। ठीक है, मेरी भाभी कित गई? अर कदे कती न्यू पाला बांध ले बड्डी तै। न्यू कहिए न्यू नहीं ना भाई, बोलना बंद नहीं करेगी। कोने पाला बांधण दो। हाँ। ठीक है। भाभी री। ठीक सै। आ री। भीतर कोने थी के कमरे में? भीतर कोने थी उड़े। अरे भाभी री। आए, के मन मारी सै, तू भी होगी के न्यारी? हाँ, ये तो होंगे ना। होंगे ना? अर तो जीजी ठीक सै अपने का सुन लो। भाभी, तेरे भी मन में है न्यारे होने की? हाँ देवर सै, ये तो होंगे। देख ले, घर पाटा है। वैसे तो हो लिया जो होना है। बंधी बुहारी बरगा स्वाद कोन्या होंदा। वो तो ठीक है। टाइम में बताओगा सूरज। वाही बात सै बेटा, ये की मारी मरूं थी मैं, अर या राजी सै न्यारी होण में। हो जाओ जीजी। तन्ने भी जान पाट जाएगी किसके मारी मरे सै। तेरे माँ। ना, हम तो होवांगे। माँ ना तो राख लेगी ना। किस में रहेगी माँ? भाई, मैं ना रहूं कोई सी में, जुण सी पूरी पा जाएंगी ना, उस समय रह जाएंगी मैं तो। मैं एक धोरै कोई से धोरै कोना रहूं, मन्ने दोनों एक चिंता बराबर है। ना पर माँ। चल ठीक है माँ, तने जुण सी में पूरी पावा उस समय अपना खा लियो। हाँ, मैं तो उस समय पूरी खांगी। वाह, कौन सा? वो फैसला थारे धोरै ना ल्यूं मैं, ठीक सै। कर अपना काम। लेंगे, मैं नाती, दोनों पूछ लेंगे। नाटक ही तो वा भी देखूंगा मैं। ठीक है, वा वो छो में कह थी, अक मैं ना राखूं माँ ने। ना, मन्ने रोटी देने से नाट जाएगी, उसकी क्या हिम्मत हाँ, है? इतनी हिम्मत थोड़ी ना उसकी। ठीक है ना। मीनाक्षी, सारे धर ले। और आज है ना, बूढ़ी काम करनी सै। और कति करनी है। उन्हें न्यू बेरा लागना चाहिए, अक दोगलापन इतना भारी पड़ जाया करे। सारी सासुआ ने सीख ली। आ गई। ए, ले, ले कढ़ाई मेरी। ए, पतीला मैं लूंगी बेबे, मैं चाह घणी पिया करूं। अरे बे, खीर मैं घणी खाया करूं, डेगचा मेरा। ठीक है। बेबे, इसमें सब्जी दोगे, वो बहुत सुथरा लाग्या करे, मन्ने कदे तै। ना बेबे, यो मन्ने बहुत सुथरा लागे ना। ना। सारे ले ले, प्रिया। ना बेबे, वो नहीं दूंगी, यो मेरा फेवरेट है ना। मैंने को ना दे दे। नहीं देती। मैं देख, मैं प्यार ते न्यारी हूँ, देख, छो नहीं आती, मैं प्यार ते न्यारी हूँ, प्यार ते हो जा। चल ठीक सै, लड़ाई नहीं करा करते। मैं ये बात की मारी बाहर लेकर गई थी, हैं? थारा छाका बंद नहीं होया, सीधा थारी बबले ही बट ये तो बट गए, हो गया, अपने ले लिए हमने। तू न्यू बता, न्यून जागी कि न्यून रहेगी, अपना फैसला और कर ले, बीच में खड़ी है। बेबे, मैं तो पहले में नाट गई थी। इसके मुंह तै बूझ ले ना, नाट तो मैं भी गई। बता दे माँ। माँ, कौन से में जागी? अरे कौन सी तेरी लाडली सै? ए, तू है तो मेरी लाडली है, और तेरे में रहूंगी मैं, ना जांदी कोई से में भी, ठीक सै? आई माँ, और पहली बात, जुण से तेरे में के न्यारी रहूंगी, जुण से पुई पाऊंगी खा लूंगी। माँ कौन सा न्यारी आकर शर्मा लो तुम के में। लाडली तो या, इसके में जा, ठीक है। या बालक सै, ठीक सै, मैं बत्ती में रह लूंगी, बाकी तेरे धोरै पुई पाऊंगी, तेरे धोरै खा लूंगी। माँ, कह तै न्यून अर कह न्यून, बीच का बिचौली सब तो भूंडा हो है, ठीक सै ना? और लाडली तो मैं थी, या कद तै बन गई? आई, इसा तो थारे पे सुनी है, और जो माँ बाप के जो टुक्का ने न्यू कवा है, बीच का बिचौला सिर तो भूंडा हो है। सही कहूँ माँ मैं, अपने दोनों पाल रखे मन्ने। अपने भीतर झांक के देख, तू चीज के है, तू के शब्द बोल्या करे, लाडली तो मैं थी, आज या क्यूकर होगी? या बालक सै जाता है। अच्छा, आज या बालक होगी, बता दे। तेरे धोरै रह लूंगी जब भी। फिर मैं इसकी जाऊंगी धोरै भी की। ना, ना, न्यारे हो गए, न्यारे बने, न्यारे चूल्हे तै न्यारे। आए माँ, तू के कहा करती? मेरे आगे तो तू न्यू कहती, बेटी तेरे धोरै रहूंगी, इसके आगे बेटी तेरे धोरै रहूंगी, उसकी चुगली उसके आगे, उसकी चुगली उसके आगे, ठीक था माँ? आज मैं नाट गी थारे धोरै रहण नै। तू नाट तै ना गई रहण नै, हाँ। पर तन्ने वो दोगलापन तै दिखाया अपना, अपनी सच्चाई तो दिखाई ना। दोनों ने प्यार तै रखे, घर में सुलझेड़ा करवावे माँ। बड्डे आदमी ने दोनों प्यारे होया करें, और मैं तो दोनों में रहूंगी। मेरे तो फालतू बकवास करने की दोनों में प्यारे कितना हो गए? तो इस आगे तै न्यू कह मैं फूटी आंख नै सुहाती, मेरे आगे कह या फूटी आंख नै सुहाती, तो तन्ने तो दोनों आंख फोड़ दी, हैं? तन्ने तो दोनों आंख फोड़ दी। या बात कद सुन ली तन्ने? मैं कौन सी ने न्यू कहूँ सूं फूटी आंख ना सुहाती, अपना बालक के सुहाया ना करे। मेरे आगे इसकी नहीं कहा करे, तू बताए कहा करे। हाँ, कहा करती, ए बेटी, वा तै मन्ने दुखी राख्या करती, न्यू करया करती, न्यू करया पहले तेरे आगे करती, तेरे आगे रहूंगी, और इसके आगे मेरी कहा करती। उस दिन मैंने सुनी, मैं हलवा लेके आड़े खड़ी थी जब। माँ न्यू कहा करे, जो जन्म दे ना माँ बाप, वो पाप का हो है, जिस घर में आवे ना, वो धर्म का हो। तू धर्म की मानी, लेकिन होई कोनी। तन्ने बल्कि हमारी लड़ाई सुलझानी थी, हमारा प्यार बढ़वाना था। माणस क्या तो होया करे, अली जली ओटण का होया करे। और तन्ने हम कति अलग अलग पाड़ दिए, तन्ने तो सुलझानी थी बात है। तो तू मेरे तै बोली कोन्या, मेरी सुन ली तन्ने बात। हाँ माँ। बेटी, हो जाया करे कदे बड्डे आदमी के इंगान उंगान बात, ताली मन्ना मानना। और आगे इसी बात नहीं करूंगी। तै कौन से में रलेगी? आए, या ही बात सै, मेरे तो जौन सी पुए पा जाएंगे, मैं तो उस में रह लूंगी। यो फैसला म्हारा मंजूर कोन्या। थारा मंजूर ना है ना, और तो मैं तेरे में रहूंगी, छोरा बाहर रवा है, एक और ने रख ले। ठीक सै जीजी, तू उठा ले जा तेरा डोबरे, और तेरे धोरै मेरा बेटा सै, इका बाहर जा रहा सै, मैं ये धोरै रहूं। ए माँ, हम न्यारे ना होते, ठीक सै, तन्ने अपनी गलतियां मान ली, तो इस तै ऊपर और क्या होगा? न्यू बता, तन्ने जब अपनी बातें न्यू कह दी माँ के तो नहीं है वो काम करूं, और तो फिर रह के गई बात, खत्म होगी। म्हारे माँ बाप ने इसे संस्कार दे रखे हैं, अक है ना, मुट्ठी खुले तब लाखां की अर बंद रह तै लाख की। तो माँ, वा बात सै, कोई बात ना, तन्ने हमने सच्चाई दिखानी थी, वा तेरे ती दिखा दी। हम ठीक सै ना? होते। दिखा दे, मन्ने के बेरा, तो मेरे बात पर आशा जगा रही सो। बे है ते मेरी गलती, वे तेरे आगे तेरी मीठी, इके आगे इसकी मीठी, और मैं न्यू सोचूं थी, अभी दोनों तो भलाई ले ले, पर न्यू भलाई कदे किसी ने मिलनी। सही बात है माँ। वो रिजल्ट मन्ने इब अपनी आंख्यां तै देख लिया। माँ, हम न्यारे ना होते, हमने आशीर्वाद दे दे, ठीक सै, म्हारे सिर पर हाथ रहना, वो ही बढ़िया। ये बेटी, मैं तो आशीर्वाद दे दिया, तुम मिलजुल कर रहो और हमारे घर में सुख शांति रहो। न्यारे होते। बाकी बड्डे आदमी ने जो करना चाहिए ना, वो भाई अच्छी तरह लुक छुप का घाट बात नहीं करनी चाहिए, दोगलापना नहीं करना चाहिए। दोगलेपन तै घर नहीं बस्या करते और ना कौन बाजुड़िया रहा करता। जब बड्डा आदमी ठीक होगा ना, हर एक व्यवहार पाओगा, कित्ते भी भाई काट फांस नहीं पाओगी, वो ही घर ऊंचा चढ़ जाएगा। सही बात है माँ। स्याणी स्याणी बात कही ना माँ। अरे तो बेटी, मेरा अक्ल लाग गई। हाँ माँ, तू बेशक धमकाया कर, कुछ भी करया कर, हम तेरे बालक बहुत गलत करी थी। अरे माँ, हमारी भी गलती, हम काम के बाबत लड़ां हाँ। मन्ने के बेरा, तुम बेटी आप अपने काम से काम बांट ले, पर बेटी रोला ना करो। ना माँ, रोला नहीं करां, हम भी कति नहीं करां, हम भी प्यार से रहेंगे। चल तुम बैठो और मैं चाय बना के ले आऊं, ठीक है? ओहो, हाँ। तुम तो मेरा अक्ल लाओ थी। ए माँ, हम तो किते ना जाते। न्यूए खून पीवेंगे तेरा। काल भी एक रसोई में थे, आज भी एक रसोई में जाएंगे। कर ले बेटी, भला हो थारा। मैं तो दस्त लाग गए थे। ना दस्त ना लाओ माँ। जब न्यू गई थी, देखी ना जाऊं, कासण बटते मेरे तै, न्यू गई थी लिकड़ कै मैं। अपने सुसरे का नाम नीचे कोना गेरां, ऊपर चढ़ावांगे। राम राम, हाथ जोड़ के सारे भाण भाइयां ने। भाई, जिस तरियां मन्नै न्यू सोची, न्यारियां न्यारियां ने काख में राखूंगी। दोनों हाथां में लाड्डू के किसे के थ्याए हैं ना, दोनों हाथां में लाड्डू ना मिलता, दो दो बीर चोपड़ी किसे ने भी ना मिलती भाई। इसा ना करना चाहिए। जो साफ आत्मा तै बालकां की मेर करेगा ना, एक से रखेगा, वो ही घर मिलके चलेगा। Our new सोचेगा भाई, बड्डा आदमी न्यू सोच लेगा, घटिया सोच, न्यारी न्यारियां ने सिखा दूं, न्यारी न्यारियां की मेर कर लूं, वो फिर कितने ऊंचा चढ़न की बात है। फिर बच्चे तो अपने आप, बोला, जो बड्डे करेंगे, बच्चे करेंगे। बच्चा के कदे भी मेल मिलाप नहीं हो सकता इन बातां में। भाई, मेरे तै शिक्षा लियो, मेरे जैसी गलती कोई ना करियो। आप जो चलाना है ना परिवार, अर ता साफ आत्मा तै राम के नाम की कहो, जोत बत्ती की कहो, बड्डा आदमी यो काम करेगा ना, तो छोटे अपने आप लाइन पर आते रहेंगे। तो भाई, म्हारा नाटक पसंद आवे, लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट करके बताइयो किसा लग गया। बड्डे आदमी की जोत बत्ती आई है। और भाई, जो जितने चलना इतने थोड़ा बहुत इंसान करना चाहिए। जो करता रहेगा वो देखो अलग तै हाथ पां चलेंगे, और जो खाट में बैठ जाएगा वो बस हिमालय कंडम होता है, एक चाकू है, उसने बरतेंगे तो बहुत पैनी धार बन जाएगी, उसने नहीं बरतेंगे और तो वो एक खून हो जाएगा। ठोड़ पड़ा तो पत्थर भी भारा हो जा। अरे काम की बोर हो है, बैठने की कोई बोर नहीं। इतने चलना, इतने खूब काम करना चाहिए। म्हारा नाटक पसंद आवे, लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट करके बताइयो किसा लाग्या। राम राम।